नमस्कार प्रणाम स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। बिहार के पूर्व डिप्टी सीएम तेजस्वी यादव 20 फरवरी से जन विश्वास यात्रा पर निकल रहल बाना। तेजस्वी की यात्रा के लेके जनसुराज के सूत्रधार प्रशांत किशोर निशाना साध देना। रविवार के पत्रकारन से बातचीत करत समय प्रशांत किशोर द्वारा सवालिया लहजा में पूछल गईल कि बीते दिन नीतीश कुमार भी समाधान यात्रा निकलले रहना। बिहार के कितना लोगन के और वो लोगन की समस्या के समाधान हो पावल बाटे। अभी राहुल गांधी भी न्याय यात्रा कर रहल बाना। बिहार के कितना लोगन के न्याय मिलल। अब तेजस्वी यादव के जन विश्वास यात्रा कैले से का होई। सबसे ज्यादा विश्वास तो ये लोग तोड़ले बाटे। पी के द्वारा कहल गईल कि 30 से 32 साल में बिहार में लालू नीतीश का ही राज बा। इतना साल में गरीबी ना मिटल, पलायन ना रुकल, रोजगार ना मिलल। अब कौने विश्वास का ही बात कर रहल बाटे लोग। उनके द्वारा कहल गईल कि जनता इतना बेवकूफ नइखे। लोग आई विश्वास यात्रा में और कुछ लोग इकट्ठा भी हो जाई, लेकिन काठ का हांडी बार बार ना चढ़ावल जा सकेला। उनके द्वारा कहल गईल कि जौन लोग आरजेडी लालू प्रसाद यादव के बेटा के सरकार देखले बाटे, उ लोग जान रहल बा कि इ लोग जात पात, हिंदू मुस्लिम, भ्रष्टाचार और गुंडागर्दी से ऊपर उठ के राजनीति ना कर सकेला लोग। इ कैरेक्टर बाटे ये लोगन कर और इ चार चीज से ऊपर उठ के आरजेडी के लोग कभी भी राजनीति ना कर सकेला। आपके बता दी कि तेजस्वी यादव जन विश्वास यात्रा पर 20 फरवरी से निकली हैं और वो 29 फरवरी तक यात्रा के दौरान राज्य के 32 जिला में जनसभा के संबोधित करिए और एक दिन में 3 से 4 जिला का दौरा करिए। एक तैयारी खातिर राजद के जिला प्रभारी और जिला अध्यक्षन के जिम्मेवारी सौंपल गई बा और यात्रा में तेजस्वी के साथ पार्टी के साथ ही महागठबंधन के प्रमुख नेता और कार्यकर्ता भी शामिल रही लोग। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।